के जणा जणा रे अप्रैल 30 तारीख रो विवाह है के वे बंदा आज थी में देसावर में वनोळा खाणा चालू करी। 5-6 दाड़ा तो देसावर में वनोळा खाई, क्योंकि हगो रे पाड़े आजकल हगो नौकरी ज्यादा करे, तो वनोळा खवरावे। पछे भाई हमें 23-24 तारीख रो टिकट लावे, पछे दुकान में जतरा भी आदमी काम करता वे के कोई भी हगा वाला हो, वे पछे हेवरो लेपरो जाई रेलवे स्टेशन माथे, वणे हेवरो पेलावे ने वटा थी रवाने करी, अने हाथो हाथ स्टेटस घाली, कांग्रेचुलेशन ब्रदर, अने पछे आवे मारवाड़। हमें भाई हवारे पाट बेवारो है, तो एक दाड़ो पेला जाई सीधो शेविंग री दुकान माथे, वटे फेशियल बीजो करावे, दाढ़ी बीजी करावे, ईट एको वेजेड़ो भाई। अन पछे बीजे दाड़े पाट बेवारो भाई, जो हम धोती पोती तो आजकल कुण पेरे, एकदम पीळो होबो वेजियो, पीळो झब्बो न धोळो पायजामा पेरे परान, आ गळा में एकदम मोतियों वाळी माळा, माथे सापो न सापा रे माथे पाछो तोरण, एकदम यूं राजा भोज रे वाळो। एमएलए एमपी थी कम थोड़ी लागे यार वींद राजा। पछे हाथो हाथ 15 सेकंड री शॉर्ट रील बणाई। क्योंकि ठा पड़नो भाई दोस्त भाई लोगों के पछे हैंग हाथो हाथ स्टोरी माथे कांग्रेचुलेशन लखे, स्टोरी मेंशन करे। अन पछे वो स्टार्ट वई वनोळा, गळा में गोंगो न गिला में हाथ। 3 दाड़ा रा वो गया, 5 दाड़ा रा वो। आज वन्ने घरे गीत गावतो गावतो जाई, हजरो पासा आवे, पछे वा देवता री भरियोड़ी नाळ मोड़ी, वा लात ठोके फोड़नी। अरे पछे को फीलिंग आवे, ओहो, बात ही छोड़ो। अन पछे आज भाई वनोळी है मारा हाथे, अन वण दाड़े पछे सफारी सूट घंटो भरी तो तैयार वेतो लागी। एक हकाइयो सेंट सोपड़े, बीजो माथे सापो, सूट बीजो पेरे करे नो माळा न, एक काळी बूटन, हाथ में 20-20 री एक गड्डी, 50-50 री एक गड्डी, 10-10 री एक गड्डी, डीजे वे तो ढोल वे तो नासे वंडा माथे ओको मशीन फेरवाई। एक जणो नासे वंडा माथे तीन तीन वाळा फेरवाई। वींद राजा फुल फॉर्म में हार फेरवा रे घोळ माथे स्टूडियो वाळो फोटो बीजो लई, न पछे वींद राजा रे भाई हवारे जोन चढ़वा वाळी है। पछे कां तैयारी वण ने फोन करे, थू टाइम माथे आवजे रो, थू यूं, कोई जोनिया झीलवा जाइन, कोई हकाया वरे घरे जाइन, कोई वरे यूं जाइन, कोई गाड़ी सजावा जाइन। हाँ, वो न का, वो आपा पर मते सब। पछे वींद राजा ने करे तैयार। ओ अपरो मारवाड़ी अदीवटो, खमीज, सापो, अन गळा में पळपळाती लाइटो वाळो हेवरो, अन पछे कौ लागे ईट रे एको। पछे भाभी सा नखपाली लगावे, न कोमा घाले, न कौ लाड गोड करे। पछे सूरो जाई परणवा। सीधो जाइन हावरा में डेरा दे बेटा, हाळियो भाळवा आवे, न थो थो जीजो जी रूप वाळा है। हाळा सारा वाटका लेन आवी, सा के कॉफी, सा के कॉफी। अन पोणे ने बीजी ने सेवा अतरी करी। ओहो, पछे सवरी में ले गई, तोरणे आवे, सवरी में जाइन फेराई खाई। पण थे अतरो क्यों होसो? पेला हगाई तो करो परी, पछे होचजो विवाह रे बारे में तो। ओए भाई, ओए, ओए।